नमस्कार एटीवी ओडिशा लाइव टॉप 10 न्यूज को स्वागत करुछि मुरली। राजधानी रे कांग्रेस रो रणहुंकार विधानसभा घेरिबा को सारा राज्य रु आसिले नेता कर्मी सरकार को घेरी करिवे प्रतिवाद। बीजेडी छिंचिला गंगा जल विधानसभा चारिपाखे गंगा जल छिंचिले बीजेडी विधायक कहले अपवित्र होई जाईछि विधानसभा। हॉस्टेल रे नवम श्रेणी छात्री रो मृत्यु हॉस्टेल छाड़ी देले 170 अमतोबासी। गतकाली मॉर्निंग स्टार स्कूल छात्री को झुलंता मृतदेह होइतिला उद्धार। एप्रिल स्कूल पिला को मिलिबो मांडिया लड्डू छात्र छात्री को मिलिबो पोषक तत्व लड्डू पिछा खर्च हेबो 3.5 टंका। भुवनेश्वर रे पुलिस छाउनी कांग्रेस विक्षोभ पई जगिछंती 80 प्लाटून पुलिस फोर्स। राजमहल रूपाली छक एजी रु केसरी टकीज रास्ता रे ट्रैफिक कटकणा जारी। महंगा हेबो एटीएम रु टंका उठाण फ्री लिमिट परे प्रतिथर पई गणिबे 19 टंका मे पहिला रु लागू हेबो नियम। दक्षिण कोरिया वनाग्नि अनियंत्रित 24 मृत 27,000 लोक स्थानांतरित 43,330 एकर जमी रे लागिछि निया। बाहरुछि पुला पुला टंका जस्टिस वर्मा बासभवन में दिल्ली पुलिस स्टोर रूम को करागला सील। कोलकातार घातक बोलिंग आगरे धराशायी है राजस्थान रॉयल्स। गुवाहाटीर बरसापारा क्रिकेट स्टेडियम रे उभय दल होइथिले मुहामुही 20 ओभर 9 विकेट हराई मात्र 151 रन करिथिला राजस्थान। काल बैशाखी वर्षा परे बदलुछि पाग बढुछि ताती उपर मुहा हेउछि पारद। आसंता 3 दिन राज्य में असंभाळ गरम नहीं सतर्क करिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। अधिक खबर अपडेट पाई आम चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब करने को भूलिबेनी।